बने धरे रहना गुड्डू लोग, अब मैं चढ़ रही हूँ। अरे, अरे, ये दई, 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 ये दई, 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 ये दई, ददा, दई, ददा, दई, ददा। अरे, अरे, बने धरे रहो ना रे गुड्डू लोग। माँ कसम, मोर पोटा ह कांपत हे बे भुसुड़, भौजी ह चघत हे त। कहूँ भौजी ह गिर जाही ना, त छेरका के नाक कान सब कटा जाही। अबे, त ओकर नाक कान ला कोन काटही भाई? अरे बेचारा झुमरू, ले कुछु नहीं होता जी, ये दे तुम्हारा गोड़। इसको ना फेविकोल और भूसी के संग में सान के चपका लेना, तहाँ जियत भर नहीं टूटेगा। कैसे यार कल्लू दादा, आज तो कृष्ण जन्माष्टमी हे, त का प्लान हे? मटकी वटकी फोरना हे धन नहीं? अरे फोरबो ना यार, काबर नहीं फोरबो? अबे, ओ साल तो हमन झुमरू के मुड़ी ले घलो फोर दे रहेन। हव यार, फेर यार, मोर एक ठन सवाल हे। तै पूछ ना यार, बेझिझक पूछ, डर्रात काबर हस? तोर दू ठन सींग जामे हे नहीं, त डर्राहूं तोला। अबे, तोर सवाल ला पूछ ना, का पूछत रहे तेला? मैं ये सोचत रहें यार, आजेच के दिन काबर मटकी फोरथे? होली, दिवाली, दशहरा बर काबर नहीं फोरे? अबे, जब मटकी ह पैदा होइस ना, त होते साथ अपन दाई ल कहिस, "दाई, मैं कृष्ण जन्माष्टमी के दिन ही फूटहां। मैं कुछु नहीं जानंव, मैं वही दिन फूटहां।" चुप बे, जानथस कुछु ला? ओह अपन दाई ल नहीं, अपन बाबू ल कहिस हे। कैसा कोदू आदमी हो यार, रापा न गैंती म, तुंहर दिमाग हे चेथी म। अबे, आजे के दिन कृष्ण ह गोपी मन के मटकी ल फोरे रहिस हे, तेकरे ले आज के दिन हमन मटकी फोरथन जाने। त गोपी मन घा कृष्ण ह कब आए रहिस यार, अउ कोकिला मोदी ह कुछु नहीं कहिस कृष्ण ला? ओह का कही भाई, वो इद्दे घुलन गे भगवान के चरण म। ए ददा रे, तहाँ भगवान ह माफ कर दिस का भाई गोपी ला, ओकर मटकी फोरे रहिस त? हाँ त बे, अउ तुरते उछिंद होगे तहाँ ले। बहुत टाइम होगे तुमन के बकवास ला सुनत हों बे। त तोला सुने ला कोने कहत हे बे? अपन कान ला छबक ले, तहाँ नहीं सुनाय। अरे सरपंच काका, तैं ये डोकरा ला धर के कहाँ किंजरत हस गा? अरे मैं ह नहीं गा, ई ह मोला धर के लेगत हे। ये डोकरा ह तोला कैसे धर के लेगही काका? अपने लाठी ला तो कांक कांक के उठाथे। अरे, ओ खाल्हे पारा म मटकी फोर होही रे ठेलका, तेकरे ले मन दूनों झन मोला बलाय रहिस हे। हर साल खाल्हेच पारा म करवाथा नहीं पोर तुमन, हमर पारा म कब होही गा? अबे सपना म होही ना बे तुंहर पारा म, तैं सपना देखत रही अभी। फेर सपना तो गाँव चल देबे, त काला देखूं? ला तो गा सरपंच, चल तो चली, या टूरा मन के गोठ म रहिबो, त इहें झाम डारही। हव गा, चला तो जल्दी, पूजा पाठ करे लगही पहिली। हाँ ठीक हे, लेवा रे गुड्डू हो, इहाँ तुहू मन, फेर हरवाबो पारा के टूरा मन ला। हाँ काका, वो पारा के मन तो हरहेच पार्टी हे गा। लेवा ठीक हे, निकला तुमन। अबे, तुमन कइसे सब झन एकरा बइठे हबे? चला ना खाल्हे पारा मटकी फोर होथे, दू चार ठन हमू मन फोरबो। अबे, तैं दू चार ठन म भुलाय हस, हमन 8-10 ठन फोरबो। पहिली मैं घर कति ले आत हंव यार, दाई ह गारी दिही, चेताय नइ हंव। चल ना बे, तोर तो जब देखबे तब बहाना चाहिए। लेव ना भाई तुम लोग चलो, मैं 2 मिनट में जात हंव अउ आधा घंटा में आत हंव। ले जल्दी आबे तबे, हमन जात हन। हाव, हाव, लेवा ठीक हे। हाजी गुड्डू के फादर, अजी सुनते हो जी? दाऊ के पापा, हाजी। कैसे नहीं सुन रहे हो जी नोनी के डैडी? एक छेरका श्याम सुंदर। हाँ बता, का होगे वो? काबर नरिया डारत हस? गरुआ बइला हूँ क्या जी आई, जो नरिया डारत हस बोल रहे हो? गरुआ बइला नो हस वो, तैं ह तो छेरी हस, छेरी। तुमको एको कनी शरम वरम लगता है धन नहीं जी आई, अपने डौकी को छेरी बोल रहे हो? हाँ, तोला छेरी बोल दे हंव त जादा होगे नहीं? अउ तैं ह मोला छेरका श्याम सुंदर कहिके बलाय हस, तेह नहीं दिखिस तोला? कोने अपन डौका ला नाव लेके बलाथे हो? एतका बेरा ले कई घा प्यार से चिचिया रही थी, तब तो आपके कान में पेठा घुस रहा था। अरे पेठा नहीं कहे वो, ठेठा किथे ओला। हाँ हो, उसने है, ता आधा को अपने तरफ से बना लिया करो ना जी। जब तक छेरका नहीं बोलूंगी, सुनतेच नहीं हो नी पोर। अरे आदत हो गे ना वो। बड़ा आदत वाले आए हैं। ले ना, अब का होगे तेला बताओ, धनीच गोठ ला गोठियात रहिबे। आपको कुछ सुरता उरता रहता है धन नहीं जी आई? अरे अभी कुछ सुरता उरता करे के टाइम नहीं है रे भाई मोर करा। चड्डी धोत रहे तेला छोड़ के आए हंव। का बात है तेला बता। आपको तो कुछ सुरतेच नहीं रहता है। आज कृष्ण जन्माष्टमी है और आज खाल्हे पारा में मटकी फोर होगा। हाँ त एमा कौन सा नवा बात है? हर साल गांव में मटकी फोर होथे अउ हमर घर में बटकी फोर होथे। हाँ त कैसे नहीं फूटेगा जी आई? बटकी लोटा सब फूटेगा। मेरे को एको घा मटकी फोर देखने नहीं ले जाते हो, फूटेच गा। अरे काच करबे उहाँ जाके तैं ह कथंव वो? क्या करूंगी जी आई, मैं भी मटकी फोर देखूंगी और एको दू ठन मटकी को मैं भी फोर दूंगी। वाह रे मटकी फोरैया, सक जाबे तैं। जब बटकी फोर देती हूँ तो मटकी क्या चीज है? ठीक है, ठीक है मोर दाई, चल तैयार हो जा, मैं सान खोर के आत हंव, तहाँ चलबो। हाँ ठीक है। आवा जी आवा, मटकी फोर देखे आवा। मेहरबान कादर खान कूड़ादान, सलमान खान, शाहरुख खान, करन खान। आज हमर गांव नवापारा म लीलागर नदिया के तीर म मटकी फोर होत हे, जेमा गांव के बड़ दुरिहा दुरिहा ले मनखे मन देखे बर आहे। अउ जो भी प्रतिभागी मटकी फोर म भाग लिही, ओला तुरंत ये मटकी फोर के नियम कानून बताए जाही। आवा जी आवा, अउ मटकी फोर के आनंद लेवा। हाँ ठीक हे ना, चल तो हमन भाग लेबो। एती आ तैं ह, नियम ला बता। हाँ, त देखा, मटकी फोर तीन प्रकार से खेले जाही। पहला वाला म मटकी ह ऊपर म टंगाए रही। वो दे देखा, टंगाए हे ना। ओला ग्रुप बना के फोरना हे अउ केवल तीन बार बस मौका मिलही। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। दूसरा ला बता। ये वाला म तो तोला पिछले साल के हरवा डारे हन हमन। ये दारी तो तुंहर लेड़ी टंग जाही बाबू रे। अबे चल ना, देखबे तो कइसे हरवाबो तेला। जानथस ना फेर, एक घपा दूं त तोर मटकी ह राई छाई हो जाही। चुप तो बे बेलमुड़िया तैं ह, नियम ला तो बता दे पहिली। तैं नियम ला तो बता तोर, अउ कोई रोंगटाही नहीं होना चाहिए ना, बता देत हूँ। अबे तोर म दम नहीं हे बे। दम के बात झन कर बाबू रे, देखेस ना पिछले साल का होय रहिस तेला। अबे देख लेबो ना बे आज, पउर साल के कसर ला ए साल निकाल लेबो। हाँ ठीक हे ना बे, हम लोग भी देख लेंगे। चल चल, अब दूसरा प्रकार के नियम ला बता। दूसरा प्रकार के नियम म कोई भी एक झन मटकी फोरही अउ ओखर आँखी म पट्टी बांधे जाही। 10-15 कदम के दूरी म मटकी ला रखे जाही अउ जे फोरही तेखर आँखी बंधाए रही अउ ओही करा ले चल के जाना हे अउ मटकी ला फोरना हे। अरे, एमा तो मैं माहिर हूँ यार, सब मटकी ला अकेला फोर देहूँ मैं तो। हाँ ठीक हे ना, सब पता चल जाही अभी। चल चल, तीसरा प्रकार के नियम ला बता। तीसरा प्रकार म दू ठन ग्रुप रही, एक ठन ग्रुप के एक आदमी चयन करना पड़ही अउ दूसरा ग्रुप के भी। अरे ठीक हे ना यार, फेर करना का हे तेला बता। एमा एक ग्रुप के आदमी ह मटकी ला फेंकही अउ दूसरा ग्रुप के ह फोरही। बस एतके? अरे एके डंडा म राई छाई कर दूं मैं तो। वाह रे डंडा म फोरइया, एमा तो फुल ट्विस्ट हे बेटा। एला डंडा म नहीं, गोड़ म अपन लात से फोरना हे, फुटबॉल कस। अबे ठीक हे ना, एके लात म राई छाई कर देंगे। देखबे, कहूँ मटकी के संगे संग म तहूँ झन झेला जाबे। अबे ठीक हे ना, पहिली कोन वाला मटकी फोड़ होही तेला बता। पहिली ऊपर म मटकी टंगाए वाला ह होही। हाँ, हाँ, ठीक हे। लेवा बने धरे रहिहा बे, गिरइहा झन पिछले साल कस। तैं एको दाना टेंशन झन ले भाई रे, नइ गिरान, बस पादहूं त झनक म बस झन गिरबे। चुप बे, तोर आदत बहुत खराब हे बे बेलमुड़िया, खाली जब देखबे तब पदाईच बुता। अउ कुछु आथे बे? आथे ना भाई। का आथे बे? का आथे? इहा आथे कहत रहेंव भाई। चुप बे, तुमन ला सोझ बाय खड़े होय ल नइ हे बे। आड़ के मारहूं अगर गिरहू त। हाथ गोड़ ला टोर कीच कर बइठार दूं, गिरव बस। ए ठेलका, महूं फोरूंगी ए दारी मरकी को। अरे, अरे, तैं तो माईलोगिन हरस भौजी, अउ माईलोगिन मन नइ फोरे हमर इहाँ मरकी ला। ए जी गुड्डू के पापा, बोलो ना जी आई, मैं भी फोरूंगी मरकी को। घर के बटकी ला फोरे जतका आसान नोहे ह जकाड़ो, मैं फोरूंगी करत हस। हाय जी, मैं भी फोरूंगी ना। देख भौजी, माईलोगिन मन तो सीढ़ी ला नइ चढ़े सके वो, त तैं हमर कस लमगोड़वा मन के ऊपर म कइसे चढ़ जाबे? मैं तो अपने गांव में रुख चघी हूँ गुड्डू, चघ जाऊंगी। ले भौजी, पउर साल ले फोरबे तैं मरकी ला। लेवा चघत हों बे, बने धरे रहिहा। बने धरा न बे। बने धरा न बे। ए दाई वा। ये सारा हो, बने धरे ल नइ हे बे। चघे तो सकना नइ हे, अउ एती होशियारी मारत हस बे। ले तो तैं चघ बे। चघ न चघ, महूं देखत हों कतका चघइया हस त। हाव न बे, देख लेबे। चल, तैं बने धर, अब मैं चढ़त हंव। हाँ, ठीक हे ना बे, बने धरे रहिहा बे। अबे, हाला मत ना बे। हाँ, अब कइसे बेटा, चघ ना। अब बने धरा ना बे, गिरत हंव बे। सारा हो गिरा दिया। हाँ? सुवारी यार ठेलका, सुवारी। कइसे बे, खसमाड़ू हा, जर गे ना। ए दारी ह लास्ट मौका हे बेटा, नइ सकिहा ना, त धर दारी ह कांदा ला। कांदा को धरोगे तुम लोग, क्योंकि अब मटकी फूटेगा। माईलोगिन मन चूल्हा चौका म बने लागथे भौजी, मटकी वटकी फोरना तुंहर बस के बात नो हे। मेरा बस का बात नहीं है तो क्या हुआ, मेरा ट्रक का बात है। चलो सब मार जाओ गुड्डू लोग, अब मटकी को मैं फोड़ूंगी। अरे दादा रे, तैं ह जादा होशियारी झन मार रे भाई, नहीं त 20 रुपया के लहंगा पर जाही महंगा। मैं तो अब फोरबेच करूंगी, ये तो हमारे पारा की इज्जत का सवाल है। चलो जी ठेलका, तुम लोग अच्छे से माढ़ो अब। हाँ, हाँ, ये दे, मैं तो पहिली से माढ़ गे हंव भौजी। बने धरे रहना गुड्डू लोग, अब मैं चढ़ रही हूँ। अरे, अरे, ये दई, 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 ये दई, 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 ये दई, ददा, दई, ददा, दई, ददा। अरे, अरे, बने धरे रहो ना रे गुड्डू लोग। माँ कसम, मोर पोटा ह कांपत हे बे भुसुड़, भौजी ह चघत हे ता। कहूँ भौजी ह गिर जाही ना, त छेरका के नाक कान सब कटा जाही। अबे, त ओकर नाक कान ला कोन काटही भाई? चुप बे, बने धरे सारा, कुछुच ला नहीं जानस। बने धरे रह ना गुड्डू लोग, मटकी अब फूटने वाला है। ये टुबी। ये दे रे, मटकी फूट गे। ये, भौजी तो मटकी ला फोर दिस रे। ये। अबे बेलमुड़िया, भौजी तो उतरे नहीं हे बे, तैं काबर छोड़ के बाहर निकल गे? ये ददा। ये है, ये दाई। आ, दाई वो, दाई वो, दाई वो। ए दाई, ए, हाजी, तुमने मुझे झोंक लिया क्या जी? या, त तोला गिरे देतेंव का वो? अगर गिर जाती हूँ ना जी, तो ना। ले, गिरी जाता। आ, दाई वाह, दाई वाह, दाई वाह, अम्मा। ले उठ भौजी उठ, कुछु नहीं होय, ले उठ, उठ। ए दाई वो हाय, कतका जोर से लागे हे निपोर मेरे को। कस बे ठेलका, रोंटाही करथा बे अपन दारी। नहीं सकत माई लोगिन ला चढ़ाथा बे। चूड़ी पहिर ले बे सारा हो तुमन। हाँ बेटा, अब जीत गेन त काबर नहीं कबे। चल ना बेटा, अभी तो तीनों मटकी फोरउला ल जीतबो, देखत रहिता है। हाँ ठीक हे ना बे, सब पता चल जाही। हाँ हाँ, चल तो दूसरा ला शुरू कर, मोर हाथ ह खजुवात हे फोरे बर। अबे रुक रुक रुक, अभी आंखी तो बंधाच नहीं बे। अरे ले ना बे, तैं टेंशन झन ले, हमन बांध लेबो। हाँ बेटा, ज्यादा होशियार समझथस अपन आप ला। तुमन बांधिया त उल्लू फुल्लू बांधिया गा, मैं जानत हंव। सारा रोंटिया हो, सब दिखत रहे तिसने बांधिया गा तुमन, मैं जानत हंव। चला घुंचा बे तोती, मैं ह बांधहूं। अरे रुक रुक रुक, तैं थोकन ओती जा तो, हमन आपसी बात करबो। हाँ हाँ, करिस दारा तुमन का का करना हे ता, तुंहर कोई चौकरी नहीं चलने वाला हे बेटा। अबे कल्लू, एती आ थोकन। खुसफुस, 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 खुस। हाँ हाँ, ठीक हे भाई, ठीक हे। का ठीक हे भाई? सब ठीक हे, दुर्गेश नाई, बजरंग बली हवय, हवय अउ रही। शक है क्या? चल चल, अब तैं एखर आंखी ल कपड़ा म बांध दे। हाँ हाँ, ठीक हे। हाँ। अबे धीरे धीरे बांध ना बे, मोला तो कुछु दिखत नहीं हे। आंखी ह बंधाही त निपोर ला दिखही बे, चुपचाप रही। तोला तो बतात हंव बे झुमरू, देखत रहिता है। का कहे? हाँ, कुछु नहीं कहे हंव। माँ चला, दाई चला, बाबू चला, डौकी लइका, बेटा बेटी सब चला। चल तो बेटा, अब तोर होशियारी ल देखत हंव। या, हाँ, तो बिस। अबे कल्लू सुन, ए सारा झुमरू ह कस के बांधी आंखी ल रोंटाही करे बर। अगर तोला थोर थार दिखी ना, त सीधा जाके मटकी ल फोरबे। अउ अगर नहीं दिखी ना, त झुमरू ह तो वही मटकी कती बर खड़े रही। एक घाव म मटकी ल नहीं परही ना, त लाठी ल अंते तंते मराइच करबे, त झुमरू ल गदागद पीटबे। या टुबिस, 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 टुबिस। अबे, मोला काबर मारत हस बे? सारा कल्लू, मटकी ल फोर न बे। अरे, मटकी ह कइसे बोलथे रे? हट, सारा ला। या, टुबिस। ये! कल्लू, कल्लू, कल्लू। सारा कल्लू, तैं मोला जानबूझ के मारे हस ना, तोला तो बतात हंव रे, देखबे। अबे चल न बे, घूंच दोती, देख लेबो का बतैया हस ता। चल बे, तीसरा मटकी फोरउला ला चालू कर, आज तो सब ला जीत के जाबो हमन। चल बे झुमरू, चालू कर। ए गुड्डू लोग, ए वाला को मैं फोरूंगी जी, आई। अरे ये वाला म ज्यादा खतरा हो सकत हे रे जकाड़ो, ज्यादा होशियारी झन मार। हाँ भौजी, भैया ठीक कहत हे, एला तुमन झन खेला, आराम से बैठ के मजा लेवा। अबे झुमरू, चल हमन पलान कर डारेन, मैं फोरहूं एला। वाह रे फोरैया साले, सबेच ला तुमन आघू फोरिहा बे। ए दारी के ला मैं फोरूंगा। हाँ हाँ ठीक हे ना बे, तैं फोर। ठेलका, तैं उसनेच करबे भाई। हाँ भाई रे, उसनेच करहूं मैं। का उसनेच करही बे आई? का उसनेच करही? तैं समझ के काय करबे बे? चल अपन काम कर। तुमन ला तो बतात हंव बे छुछमुहा हो। चल बे चल, मटकी ल फेंक अब। हाँ ठीक हे ना बे, चल तैयार हो जाते हैं। ले फेंकत हंव बे, बचा रहिबे अपन आप ला। अबे तैं फेंक न बे, तैं डरवात काला हस? नहीं, तैं डरवात काला हस? चल फेंक बे अब चुपचाप। ये, ए ले। ये दादा। हाँ? दाई वो, दाई वो, दाई वो। ये दादा, मोर गोड़ ला टोर दिस। ये सारा ठेलका मोर गोड़ ला टोर दिस। ये दादा दाई। दाई वो। अबे कल्लू, बेलमुड़िया, एखर तो गोड़ ह टूट गे बे। अउ थोर थार टूटतिस त समझ आतिस, ए तो सौघे फेंका गे भाई। अबे भागा रे। अरे बेचारा झुमरू, ले कुछु नहीं होता जी, ये दे तुम्हारा गोड़। इसको ना फेविकोल और भूसी के संग में सान के चपका लेना, तहाँ जियत भर नहीं टूटेगा।